अस्सलामु अलैकुम सेहतस येल ति गसान सराजीरी करान छु तफ चास या वसान छु नस यमन दादन खतर सानन माजन हुन अकोय हथियार यथास वनान छ छटरस यु छु सु स्युन युस हस सेठै छु वयवुन बनई तो तेलिन नमन दोहन डंगा त करतो पन्निस म्यादा शहजार आज हस करि मेन मम्मी तो सिटी रेसिपी शेयर त्रै तो अकिस बानस में छलि छकित 1 किलो कट माज कल पेट आब बरित हस दमोस वन डखन त सारी गंदगी होर खसनस तम हसा ग्रकनावन असल पट छानिया चोंच से सारी गंदगी थोतुन पत हस त्राउस वन 5 रोहन फल टकटुकै करित सती हस त्राउस 2 लकचल 1 बडल 1 बरी चमचे बदान फेक रछना लेदर ते बे नुन खसा सती हस त्रैजोस 3 हक लालम लाल वाजिल मर्चवांगन डकन दित हस ग्रकनावन या असल पट 5-6 मिनटन योतन तमनी रस कत्र मोटे बे हस रनन मसाल ते रसस सत असल पट सु साइडस थवित हस निमो वन प्रेशर कुकरस मज ओड क्रोन तेल त्रै तोस वन आ गंड टकटुकै करित केसन सेकंडन तम गुर गुर करित हस त्राउस वन सु रस मज कड़ित माज ते दिमोक वन यकजा तलनि फशा मगर ज्यादा तन हसा छुनी वाजुल करन त्रै तोस वन पेठे लस बया लस चसा छट रस पन्नी हिसाब हस करोस वन नुनहना ते बराबर पेठे हस थावस डकन ते करोस दम ध्यानावन त्रक्रक योतन तम हस माज असल पट सेनि डकन खुलती हस न्यारन मज मुश्किन दार दी तो नजर स्योद साद सिन हना क्या गई तैयार आवच न प्राण्यो वनमुत स्योद साद हस गो शहजाद त्रै तो तल तेलि मटरस तात पेट बिहती हसा बनैवित चेजो ये छटरस आथ रसस हस छ त्यूता मज गसान कि तुय वलियो ये यथै कन ग्रटराय बनैवित करजोस अल्लाह हाफिज।